बात करबो मुंगेली जिला के। दिव्यांग होना कोनो श्राप हे का? आखिर समाज दिव्यांग मन के काहे मजाक बनाथे? आज हमन आप लोगन ला एक ऐसे व्यक्ति से मिलाबो, जेन हाथ, पैर अउ मुंह ले दिव्यांग हे अउ दिव्यांग होए के बावजूद शिक्षा के क्षेत्र म गणित संकाय म स्नातक तक के शिक्षा प्राप्त करे हे, जेन अपन गांव के सरकारी स्कूल के लइका मन ला फ्री म शिक्षा देत रहिस। साथ ही कला के क्षेत्र म घलो दिव्यांग ह दिव्यांग होए के बावजूद डांस करथे, जेमा कई बड़े शील्ड घलो मिले हे। हमन बात करत हन लोरमी क्षेत्र के गांव सेनगुड़ा के दिव्यांग अजय कुर्रे के, जेन कुछ दिन पहिली लोगन के ताना अउ अपन दिव्यांग होए के कारण अपन आप ला दाई ददा के ऊपर बोझ समझ के रेल म कट के मरे बर बिलासपुर पहुंच गए रहिस। आवा अउ ज्यादा जानबो अउ बात करबो दिव्यांग अजय कुर्रे से। जय जोहार। मोर नाम हे अजय कुमार कुर्रे। मुंह, हाथ अउ पैर से दिव्यांग हूँ, तो कई तरह के मोर गाँव से कई ऐसे शब्द बोलथें कि तोर जीवन धिक्कार हे, अपन माँ बाप के ऊपर। यार, हमन आप मन ल बता देन कि शासन प्रशासन विकलांग कोटा बर बहुत सारा सर्विस निकालथे। शिक्षा विभाग म भी, मतलब, हर विभाग म विकलांग कोटा बर सर्विस निकालथे, लेकिन जेन ला वाकई म सरकारी सर्विस के जरूरत हे, जेन ला वाकई म सरकार की मदद करना चाहिए, जेन ला, वइसन व्यक्ति ला सरकार भी मदद नहीं कर पाथे। अउ अपन गरीबी अउ अपन दिव्यांग होए के कारण आदमी आके आखिर अपन उम्मीद हार जाथे अउ जाके कहीं ना कहीं कोई गलत कदम उठा लेथे, जेखर से परिवार, फैमिली, सब झन ला गलत संदेश मिलथे, समाज भी ला गलत संदेश मिलथे। आप मन पूरा गोठ सुने हो अजय भाई के, जेन हा खास तौर म जेन हा दिव्यांग मन ला चिढ़ैया, जैसे कि ओखर मजाक उड़ैया, ओखर, मतलब विकलांगपना के एहसास दिलैया, अइसन लोगन मन से खास करके अपील करत हे कि आम लोगन मन जो उनकर साथ भेदभाव करथे, जो मन ला चिढ़ाथे कि तैं हा अइसे हस, वइसे हस करके, ओखर लिए खास करके अपील करत हे कि अइसन कोखरो साथ मत करें। अउ अइसन करैया मन के ऊपर, मतलब कुछ अइसे समय आथे कि ओकरो परिवार म कुछ अइसे होथे कि ओमन ला भी अइसे समय से गुजरे पड़थे। लेकिन हमन भी खास तौर पर कहना चाहबो कि जो अइसे व्यक्ति हैं, जेन मन समाज ला बदनाम करे के काम करथे, अउ जैसे कि दिव्यांग मन के मजाक उड़ाथे, अउ कुछ कुछ अइसे काम कर जाथे यही दिव्यांग मन कि समाज ला इंखर रहे से बहुत गौरवान्वित महसूस होथे। त हमन ह अउ आगू आप मन ला एखर बारे म बताबो। बेरा हे छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।